स्वामी साहिब हिकु श्लोक में चवनि था, वेद पुराण पढ़ी पंडित थियड़ा केतिरा, बिना ज्ञान गुरुअ जे विया अविद्या मंझ अड़ी। विरले कंहिं गुरमुख ॾिठो वचन मंझ वड़ी, तंहिंखे हथ चढ़ी सामी लख स्वरूप जी। गुरुअ जे ज्ञान जी अहमियत ॿुधाईंदे स्वामी साहिब चवनि था त हिन संसार में केतिरा माण्हू आहिनि जेके वेद ऐं पुराण पढ़ी पंडित बणिजिया आहिनि। वेद पुराण पढ़ी पंडित थियड़ा केतिरा माण्हू आहिनि जेके वेद ऐं पुराण पढ़ी करे पंडित थिया आहिनि। बिना ज्ञान गुरुअ जे विया अविद्या मंझ अड़ी, मगर गुरुअ जे ज्ञान जे बिना उहे अविद्या या अज्ञान में ई अड़जी पिया आहिनि, अटकी पिया आहिनि। अॻियां लिखनि था त विरले कंहिं गुरमुख ॾिठो वचन मंझ वड़ी, तंहिंखे हथ चढ़ी सामी लख स्वरूप जी। त पर विरले कंहिं गुरमुख खे परमात्मा जे स्वरूप जी ॼाण पई आहे, छो जो उन गुरुअ जे वचननि खे सम्झियो हो ऐं पोइ अंदर में झाती पाताई त परमात्मा खे ॾिठाई, प्राप्त कयाई। हाणे हिन जी व्याख्या। वहिंवारी अर्थ अनुसार ज्ञान मानो मालूमियत, ॼाण, संसार जे स्थूल शयुनि जे रूप वग़ैरह जी जानकारी। मनुष्य खे इहो संसारी भौतिक ज्ञान त हुअण ई घुरिजे। इन ज़रिए ज़िंदगीअ जा वहिंवार कया वञनि था, मगर सिर्फ़ अहिड़े ज्ञान सां इंसान खे संतोष कोन थो थिए। आत्मिक या रूहानी ज्ञान खां सवाइ पूर्णता प्राप्त कान थी थिए, याने सारे भौतिक ज्ञान जो हर प्रकार सां फ़ाइदो थी सघणु मुमकिन नाहे। ज्ञानी, सचो ज्ञानी थियण लाइ कर्मकांड, वेद पुराण, ज्योतिष, नीति शास्त्र वग़ैरह में चाहे केतिरो बि को मनुष्य होशियार पंडित थी वञे, मगर उहो आत्मज्ञान जे विषय में अंधो ई हूंदो आहे। अनेक विद्याऊं ऐं कलाऊं हासिल करे मनुष्य मोक्ष प्राप्त करे कोन सघंदो। मनुष्य जीवन जो आख़िरीन मक़सदु सायुज्य मुक्ति आहे। इहा मुक्ति या मोक्ष जंहिं ज्ञान ज़रिए मिले थो, उहो ई सचो ज्ञान आहे। शुद्ध स्वस्वरूप खे ॼाणण ई आत्मज्ञान आहे ऐं इनखे ई ब्रह्म ज्ञान चयो वियो आहे। जेसि ताईं आत्मज्ञान कोन थियो आहे, तेसि ताईं जीव या मनुष्य जनम मरण जे चक्र खां छुटी कोन सघंदो। अहिड़ो ज्ञान ॾींदो आहे सतगुरु। उहो शिष्य जो अज्ञान दूर करे ब्रह्म ज्ञान, आत्मज्ञान ॾींदो आहे। अंदर में वेठल आत्मा जो, परमात्मा जो बोध कराईंदो आहे। उहो ई मोक्ष गुरु हूंदो आहे। स्वामी साहिब पिणु इहो ई ॿुधाइनि था, वॾा वॾा ग्रंथ पढ़ण सां कोई सचो ज्ञानी, अंतर्ज्ञानी कोन थो थी सघे। अविद्या खां छुटकारो कोन थो मिली सघे। सतगुरुअ जे ज्ञान द्वारा ई पंहिंजे स्वरूप जो, आत्म जो ज्ञान थी सघे थो, जंहिंजे करे सचे शिष्य खे, गुरुमुख खे स्वस्वरूप जो, हृदय में वेठल परमात्मा जो बोध थिए थो ऐं पोइ संदसि अविद्या या अज्ञान दूर थी वञण करे परमात्मा से सचो प्रेम थी वञण करे हू अलौकिक आनंद माणे थो। इहो प्रेम ज़रूरी आहे। पढ़ पढ़ के ज्ञानी भये, मिटियो नहीं तन ताप, राम नाम तो तारटे, कटे न बंधन पाप।